गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तं उपास्महे वक्रतुण्डं महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा पद्मभद्रा विशालाक्षी पद्मवे सर्वन्निने नित्यं पद्मालया देवी सा मां पादो सरस्वती ॐ प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीपदी दीनामवित्र्यवदो वेदं वन्दे परात्मानं ऋग्यजस्सामरोपिणं ब्रह्मविष्णुशिवात्मानं सच्चिदानन्दविग्रहम् ॐ देवीं वाचमजनयन्त देवास्तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नो मन्द्रेषु मूर्जन्ध्वानां धेनुर्वाकस्मानपशुष्टुदैतो अयं मुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तुः एतत्सु मुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणां ये ग्रहाः अत्यन्तानुकूल्यता फलसिद्धिरस्तु श्रीरमर्धनमानन्दकन्दलं सुरसेवितं भजेऽहं लोककर्तारं विश्वकर्माणमध्ययं रागादिनिर्मुखोत्पन्ना चाणकाद्या महर्षयः पञ्चवेदप्रवक्तारः स्मर्तव्यास्ते निरन्तरं सूर्यो जातादिवक्त्रेभ्यो पञ्चभ्यो ये जिज्ञिरे मन्वादिभ्यो नमः पञ्च ब्रह्मविस्तेभ्यान्वहं पञ्चब्रह्मस्वरूपायाः सृष्टिसिद्ध्याधिकारकाः ब्रह्मविष्णुमहेशेन्द्र सूर्यमूर्ति स्मराम्यहं पञ्चाशत्कोटिविस्तीर्ण भूमण्डलनिवासिनः तेभ्यो ब्रह्मकुलेनेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः सकलभुवनबीजं वादीयस्य स्वरूपं निगमविनुतमाद्यं कारणं ब्रह्ममूर्तेः प्रणवमयमचिन्त्यं प्राणिनां हृन्निवासं प्रकृतिजमिनपानं शुद्धतत्त्वं वचामि यतो यशस्सम्पदमित्रतेजो बुद्धिं च विद्यां निवासरायः श्रद्धां च मेधां मलं परं च अब्जाब्देशुपदमाश्रयामि श्रीमदाशक्तिमनुब्रह्मस्वरूपाभ्यां उमामेश्वराभ्यां नमः श्रीवराशक्तिमयब्रह्मस्वरूपाभ्यां लक्ष्मीनारायणाभ्यां नमः श्रीइच्छाशक्तिब्रह्मस्वरूपाभ्यां वाणीरञ्जनगर्भाभ्यां नमः श्रीक्रियाशक्तिशिल्पिब्रह्मस्वरूपाभ्यां शचीपुरन्दराभ्यां नमः श्रीज्ञानशक्तिविश्वज्ञब्रह्मस्वरूपाभ्यां संज्ञाभास्कराभ्यां नमः मातापितृभ्यां नमः अग्नये नमः सर्वेभ्यो महादेवेभ्यो नमो नमः आचम्यास्त्रोपक्षायाः ॐ विश्वकर्मणे स्वाहा ॐ सनातनाय स्वाहा ॐ जगन्मयाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः ॐ सुराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ सुनाशीलाय नमः ॐ विवर्धनाय नमः ॐ वरमेष्ठिने नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ भगवते नमः ॐ सवित्रे नमः ॐ लोकेशाय नमः ॐ अदोक्षजाय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ विष्णवे नमः ॐ गोष्णे नमः ॐ प्रजापते नमः ॐ विष्णवे नमः ॐ शिवाय नमः ॐ वास्तुष्पदे नमः ॐ कर्मसाक्षिणे नमः ॐ स्वयंभो विश्वकर्मणे नमः उत्तिष्ठन्तो भूतविशाखाः एते भूमिपालकाः एतेषामपि रोधेन ब्रह्मकर्मस्य